आज कविता के माध्यम से एगो मास्टर साहब के कहानी बताओ तनी, ध्यान से सुनल जाओ। ऐसनो मास्टर साहब होला लो। भैया हो बताओ तानी मास्टर साहब के कहानी, भैया हो बताओ तानी मास्टर साहब के कहानी। एक दिन इनका ऐसन भइल बढ़ल परेशानी। सज धज के मास्टर साहब स्कूले में गईलें, पूरी सब्जी बनल रहे खूब खींच के खइलें। सज धज के मास्टर साहब स्कूले में गईलें, आ पूरी सब्जी बनल रहे खूब खींच के खइलें। धीरे धीरे असर भइल, पेट उनके लागल फूले, आ रह रह के 10 मिनट पर गैस लागल खुले। धीरे धीरे असर भइल, पेट उनके लागल फूले, रह रह के 10 मिनट पर गैस लागल खुले। लइकन के पढ़ावे खातिर जब क्लासे में पहुँचल हैं तो कुर्सी लेके धीरे से कोना में बैठल हैं। लइकन के पढ़ावे खातिर जब क्लासे में पहुँचल हैं तो कुर्सी लेके धीरे से कोना में बैठल हैं। लइकन से ही कहलें कि इंग्लिश का पुस्तक खोलो, अब पहला पोयम याद करो, एक साथ सब बोलो। सोचलें कि हमारो इज्जतिया बचल रही, लइकवा जोर से पढ़िए। तो लइकन से ही कहलें कि इंग्लिश का पुस्तक खोलो, पहला पोयम याद करो, एक साथ सब बोलो। अपन अपन किताब निकाल के लइका लगल पढ़े, आ मास्टर साहब सुत गए। अब ध्यान चल गई घरे। अपन अपन किताब निकाल के लइका लगल पढ़े, मास्टर साहब सुत गए। अब ध्यान चल गई घरे। सपना देखलें पेट फूलल बा, खइलें गैस के दावा, आ सुतले में बूझ न पौलें खुलल जोर से हवा। सपना देखलें पेट फूलल बा, खइलें गैस के दावा, आ सुतले में बूझ न पौलें खुलल जोर से हवा। लइका सगरी हंसे लगलें अपन मुंह दबा के, आ मास्टर साहब हंसी सुन के उठलें खूब हड़बड़ा के। लइका सगरी हंसे लगलें अपन मुंह दबा के, आ मास्टर साहब हंसी सुन के उठलें खूब हड़बड़ा के। कुर्सी पर से खड़ा हो गईले, लगले अब समझावे, आ इंग्लिश पढ़ावल छोड़ के अब साइंस लगलें पढ़ावे। कुर्सी पर से खड़ा हो गईले, लगले अब समझावे, आ इंग्लिश पढ़ावल छोड़ के अब साइंस लगलें पढ़ावे। प्यारे बच्चों बुरा न मानो, यह सबकी है मजबूरी, पाचन तंत्र को सही रखना है तो यह भी है बहुत ज़रूरी। प्यारे बच्चों बुरा न मानो, यह सबकी है मजबूरी, पाचन तंत्र को सही रखना है तो यह भी है बहुत ज़रूरी। लइकन के समझा के जल्दी क्लास से बाहर भइलें, मास्टर साहब पूरी सब्जी फिर कबो ना खइलें। लइकन के समझा के जल्दी क्लास से बाहर भइलें, मास्टर साहब पूरी सब्जी फिर कबो ना खइलें। मास्टर साहब पूरी सब्जी फिर कबो ना खइलें। भैया ये कविता अगर आप सबके पसंद आइल हुई तो एक लाइक, सब्सक्राइब आ शेयर जरूर करब जा। बहुत बहुत धन्यवाद।